तो देख सकत हो भाई, अभी दोपहर के 2-3 बजे हे, अब सब झन एदे सो गए हे। हमन करने वाला हन एक प्रैंक। देख सकत हो, खाना में खात रहेन, वही वाले सलाद बचे, ओमे ना नमक छिड़के हन, अउ देखथन एक्सपेरिमेंट करके। चल गा, डाल गा, चुपचाप, पता मत चले। हाँ। काला कोन बोजत रहिस किथस गा? काला खवावत नहीं। कोन है? नींद सपना उपना देखत रहेस का? सपना देखत रहेस का? नहीं, खवा दौड़त भागी। काला? का चीज खवाइस तोला? का पता? का पता? ए रे यार, तहूँ ह नींद वींद में। ए, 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 देखो, देखो, डोंगा कैसे होए लगी। भाई को बर्दाश्त नहीं हो रहा है, वाह। मेरे को बर्दाश्त नहीं हो रहा है, मैं जाता हूँ। देख भाई, तोर एयरबड गायब हो जी। देख, हालत है, हालत है एकदम। का हालत है? देख। डोला थे, डोला थे, डोला थे। इमन गिरही त बने लगही गा, देख तो कत्ती चढ़े, देख ना। हुलू लुलू करत हे, फोटो शूट करे लगे हे एकदम। ए साइड के डीप एकदम ज्यादा हवय, देख सकत हो नीचे के। चश्मा लगवा के ले, खूब खिंचवाई, देखना। अरे दादा रे, एस्थेटिक, ए दादा रे, फोटो। देख भाई, ढपेला मत करो, पीछू कोती देख, लात में मत मारे। यार, हाँ, सब मतलब चुप रहो, बेचारा खिंचवा दे को लगा। चुल्लू भर पानी में डुबो दे ओला। पानी में नहा ले। ये दे होगा, थोरकन पानी में नहा ले। केती है, नहाबे गा? ये दे, देख बैठ के डुलू लुलू मत हो जाए, देख रहे भैया, डांस कर रहे थे। फोटो खींचना यार। हाँ यार भाई, ले ना भाई। दिखा तो, कैसा है फोटो हो? अरे दादा रे, हम छोड़ दी अपने बस दिखा था, पूरा ब्लर हो गया भाई। ले तो चल तो। टाइम हो गया का मामा, चल नहाबो। अभी हमन गांव साइड पहुंचे हैं ना, देख सकत हो ये साइड तो कुछ कुछ बने मंदिर वगैरह, और यहाँ पेड़ की बात की जाए, देख सकत हो कई खाटी दिखत नजारा। क्या हो गया? क्या देना है? नहीं, नहीं खाता मामा, मैं नहीं खाता माम। देना, फोन ला देना। अरे मैं सोचेंव राजश्री मंगत हस, नहीं है। चलो, इधर आके रहा। मोर चुन्नी में लेकिन जामत गा थोड़ थोड़। वो अपन मगन है नहाए में अकेले। सुन ना, ते करत का रहे गा, पूरा फंसो, खुल गया गा। खुल के, खुल के, खुल के। लॉक करवा दे रहे हैं। उल्टा पहिर धरेगा। प्लेस एक नंबर हवय गा। ओ दे, दे, देख, देख, बेंदरा मेर कैसे करत, देख नहीं दे। छी, छी, छी रे नोनी, छी। काय चीज है? ए दे देख तो का, वो दे पॉइंट बने हे। चलो चलथन, उही में रील वगैरह बनाबो एक आध ठिन। हाँ। Suicide point. Suicide point no यार भैया, लेखू पॉइंट है वह। बाकी नजारा एक नंबर दिखत मामा, कुछ कहना चाहत हस का? हैं? का चीज बर बने होही? उलट के पानी जाए बर। हैं? उलट के पानी जाए बर जी, जब बरसात के दिन में पानी ज्यादा होथे ना, हाँ। तो डैम ओवरफ्लो मत होए करके उलट के पानी। अही म पिछले साल ना, हाँ। इतना बड़े बड़े मछली मन कूदत रहिस हे, तो आदमी मन देही मन चढ़ के कूदा, इतना धार रहिस। आए रहे सकते घूमे ला? वीडियो वायरल हो रही भैया, पुलिस प्रशासन वाले भी। अरे दादा रे, पत्थर देख तो, कोनो ही मिले, वो हाथ जहाज पड़ा, मर मुरा जा यार भैया, देख ना। के सेती तो गा, और ये डेमा पकड़ा है। हाँ। मछली और पूरा पानी एमा के जात रहा। ए हाँ, पानी, ओ दे देख तो, साउंड गाड़ी हमर यही पास हवा। छोटा सा दिख रहा। काबर अतेक हंसत हे? वो चार्जर पर बोले थे। का बोल दे हस? एकदम। तेरे पास कौन बंदा? हाँ। नोकिया 501 के चार्जर लेके आमा खाए के तेला पूरा बिगाड़ ही बंटी। ले ला थोड़ा। अमरात नहीं है का, पानी होगा? ये अमरात। दौलत दे। ते बंटी एक आंख बंद दे। उधर का मैं चल ले कूद तो। हो गया? नहीं ना, छोड़ ना दौलत। थोड़ा। हाँ। अरे बलदे बरोबर। तब वो तैं पूरी दे रहे, मोले ज्यादा हिम्मत हे तो। यार भैया, तब फिर निकलबो ऑर्डर में। तीन पेटी सारपी आज के काम में। अही मेर जाबो बैठ के वीडियो बनावत बनावत। कोनो हा धरा का, धरना मरना फेर वही बात। ठीक, ठीक, अच्छा, हैं? देख सकत हो, एकदम खाटी व्यू दिखत यार, है ना? और एकदम देहात गांव, मजा आथे यार घूमे में, इसने गांव घूमे में मजा आथे मोला। झिरिया यहाँ से 20 किलोमीटर है, अभी हमन खुड़िया में हन, और ये साइड बिहाव होथे, डीजे बजत देख सकत हो। मोर भाई नाचे लगी, देख सकत हो, अरे दादा रे। इन बेकार आदमी भाई, पट्टू वट्टू गिरा दी। दे रे भाई मोर पंछा ला। कोन धरे रहिस हे वो? जाने दे। चलो। नजारा एकदम खाटी दिखत यार, ये साइड के। तगड़ा। ऐसे कर। मस्त है यार नजारा यार। हाँ, यही साइड घूमेंगे क्या? ये दे लाइव कैमरा एक्शन वाला सीन है भाई, पता है, देखबे हैं। ये दे पीछे रोटेट हो जात मस्त, लाइव कैमरा एक्शन। ये सन भी कैसे? गजरा के संग मा दाई। तो के ठीक पतरी हवय यार? नहीं गिरन, 12 ठीक होना चाहिए। चलो फिर चलथन खाना खाए ला। खाना वितरण चल रहा है अभी। तो देख सकत हो भाई, अभी दोपहर के 2-3 बजे है और सब झन एदे सो गए हैं। हमन करने वाला हन एक प्रैंक। देख सकत हो, खाना में खात रहेन, वही वाले सलाद बचे, ओमे ना नमक छिड़के हन और देखथन एक्सपेरिमेंट करके। चल के डाल गए, चुपचाप, पता मत चला है। अउ इतने थोड़ थोड़ डाल दे सबके में, सबके में थोड़ थोड़। हमन नहीं उठाना, ऑटोमेटिक उठथे। अरे कौन, कोन बोजत रिहिस किथस गा? कोन है? नींद सपना उपना देखत रहेस का? सपना देखत रहेस का? लहे खवा दौड़त भागी। काला? का चीज खवाइस तोला? का पता? का पता? ए रे यार, तहूँ ह नींद वींद म। सपना देखो बे भाई तैं। नहीं देखे ना भाई। तो का देखे है? सुते रहे, देखते रहे, बता रहे। हाँ। आँखी कइसे तोर बंद चालू, बंद चालू होत गा? आँखी है। कइसे लगत गा मामा? एकदम। मजा आत नहीं? अउ तोला गा? आथे? कुछ अटक गया का मुंह में? गरमत ज्यादा है। गरमत हे? घाम लगत भैया। घाम लगत हे? घाम लगत हे? तोर थोथना लगत, घाम लगत हे। जंगलों मन एती सुक्खा सुक्खा हो गए नहीं पूरा, कुछ कुछ हरियर हरियर भी है, हरा भरा। यहाँ आमा पेड़ बहुत है, गंगा इमली पेड़ नहीं है। हाँ। अरे क्या बा, गंगा इमली पेड़ लाओ जी। लगत मंदिर, कहीं खतरा दिखत नहीं, पहाड़ के ऊपर में है पूरा मंदिर है। जमीन नहीं यार। दे, एकदम मस्त नीचे वाले मंदिर में आए हैं ना, ये साइड देख सकत हो गुफा टाइप से बने हवय, ये साइड जाए के रास्ता हवय। तो अभी जाबो ये साइड, तो अभी जाबो देखबो काय सीन तेला। और मस्त है भगवान जी के, मतलब माता रानी की मूर्ति। अभी अंदर चलथन, चलो। एकदम खतरा हवय गा, एकदम टॉप में आए हैं ना। और ये साइड अउ भगवान हवय, ये देख सकत हो। और ये साइड भी गुफा हवय का गा? अंदर ले गया है। ये साइड ले खाली हवय, कांटा वांटा रोन दे हवय, है ना? पानी आते। लोकेशन खाटी हवय यार। गुफा घुसा दिया भाई, भाई। ऊपर जाना रहिस, पता है, ऊपर अभी बंद है, नहीं जा सकन। ऐसे लगत नवरात्रि आ गई, ऐसे लगत एकदम मस्त नवरात्रि आ गई, तैसे लगत तैसे। दादा रे, खतरा है यार सीन, माँ कसम दिल खुश हो गया भाई। एदे अउ, एदे अउ हवे भगवान जी। कुछ भी कहो, एंट्रेंस बहुत जबरदस्त है, माँ कसम भाई, इतना खाटी व्यू है। अउ खोलो मत भाई, ओला 3 बजे चालू होही। अरे दादा रे, पहाड़, माँ कसम दिल खुश हो गया भाई, पैसा छुटा गया भाई के मोर। अरे भैया, पूरा माँ कृपा वाले मन ह लाइन लगे गा आज। तेकरे सेती माँ कृपा वाले मन आए हो। बहुत ऊपर आ गेन गा हमन ह हाइट में। ऐसे मस्त पानी वगैरह हवय। ऊपर में देख सकत हो, मछे हे पहाड़, एकदम स्ट्रेट है, सीधा सीधा पहाड़ है। माता रानी।